रक्तं सम्मोदनस्तु पतन्नकं तत्सदासदं रक्तगन्धारविद्याङ्गं नष्टमुत्करितमोदिनं रक्तादकं जलं देवं नगं कारणलक्षणं भावे भूतं तदस्थवलोकनगरेशानपरम् एवं ध्यायति यो नित्यं प्रयोगी योगिनाम्रः नमो धातवतये नमो गणपतये नमः प्रवतपतये नमस्ते सर्वोदनाय एकदन्ताय विज्ञानाय चोदनाय श्रीवरदमूर्तये नमः नमस्ते गाधवत्याय नमस्ते दक्षिणाकरे नमः आहुवनीयाय यज्ञेशाय नमो नमः बुद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी नरस्वने देवलक्ष्मी वरलक्ष्मी सर्वदा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सदनं नमः नमः भक्ते भद्राय रामनाथाम् ಆಗಿರುವಂತಹ ಈ ಒಂದು ವ್ಯಾಪಾರದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಕೈಗೊಳ್ಳುವಂತಹ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಆ ಮಹಾಗಣಪತಿಯವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಗಣಪತಿ ಹವನವನ್ನು ಆಚಾರ್ಯ ಮುಖಾಂತರ ಮಾಡಿದಂತಹ ಸೇವೆಯನ್ನು ಶಾಂತಿ ದೇವತಾ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ಮಹಾಗಣಪತಿ ಸ್ವೀಕಾರವನ್ನು ಮಾಡಿ ಇನ್ನಷ್ಟು ಕೈಗೊಳ್ಳುವಂತಹ ಉದ್ಯೋಗ ವೃತ್ತಿಗಳಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿಯ ಗೊಂದಲಗಳು ವಿಘ್ನಗಳು ಪಟ್ಟಗಳು ಮಾಡದೆ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯಾಪಾರ ವೃತ್ತಿಗಳು ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯುವಂತಹ ಆಡಿಯೋಗಳನ್ನು ಪ್ರಯತ್ನಿಸಬೇಕು. ಹಾಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಯಜಮಾನವರ್ಗದರಿಗೂ ನೌಕರವರ್ಗದರಿಗೂ ಕೂಡ ಹೇಮಸ್ಥೈರ್ಯ ವಿಜಯ ಅಭಯ ಆಧಾರವಾಗಿ ಅನುಭವಿಸಿಕೊಂಡು ವ್ಯಾಪಾರಕ್ಕೆ ಮಾಡುವಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನೌಕರ ವರ್ಗದವರು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯ ಒಳ್ಳೆಯ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ವಿಶೇಷವಾಗಿ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಯಜಮಾನ ವರ್ಗದವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುವ ಹಾಗೆ ಆ ದೇವಿಯು ಮಹಾಗಣಪತಿಯನ್ನು ತಿಳಿಸಬೇಕು. ಹಾಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ವ್ಯಾಪಾರ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಸ್ಥಿರ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ದೇವರು ಅನುಗ್ರಹಿಸಿಕೊಂಡು ಉತ್ತರೋತ್ತರವಾಗಿ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ದೇವರ ಪಾದಾರದಿಂದಲೇ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಕೈಯಲ್ಲಿ ಇಟ್ಟುಕೊಂಡು ವಿಶೇಷವಾಗಿ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಓಂ ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಅವ್ಯವಾಹನ ದೇಹಿ ಮೇ ಗಣನಾಯಕ. ಓಂ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಮಂತ್ರಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ನಮಸ್ಕಾರಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಆಪೋಹಂ ಪಾಪಕರ್ಮಾಣಾಂ ನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾದೇವಿ ಬ್ರಹ್ಮಣೇ ಸ್ವಾಹ ನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ನಮಃ. ತಾಂಬೂಲಮಹಾನೇಭ್ಯಂ ನಿವೇದಯಾಮಿ. ಓಂ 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 ಶ್ರದ್ಧಾಮೇಧಾಂ ಯಶ ಪ್ರಜ್ಞಾ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಮಾರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ अनुग्रहीतोश्रयमानस्य व्यापारव्यवहारादिकं गपत्यो हरियो जटाजीवनमस्तु समस्तलोकवर्गाणां देवस्थैर्यस्तु शान्तदेवगणार्थम्ये पूजा महादेव
कालघंटे कांतिपतिक्षोभिणे सूक्ष्मरूपिणे वज्रेश्वरे वामदेवे वयोवस्ता विवर्धिता दद्धेश्वरे दद्धविद्या सिद्धमाता जगस्मने विशुद्धचक्रलया रक्तमनिधाचनोकना खट्वाङ्गादिप्रहरणावदने कृतमन्विता पायसानप्रिया तत्सर्वश्लोकभ्यन्तरे अमृतादिमहाशिक्षसमृतादाकिनेश्वरे अनाहतार्जनलया क्षामाभावतनद्वया मन्त्रोज्ज्वलार्चनादानि धरावृतसंस्कृता कालरात्रादिशुद्धोगावितासिद्धोदरप्रिया महावीरेन्द्रवरदालक्ष्मीम्बास्वरूपिणे मणिपूरार्जुनलया वदनत्रयं विना रुद्रादिकारिगोऽध्यानिरावृता रक्तवर्णावंसमेता घोरानप्रयुमानुता समस्तभक्तसमदालक्ष्मीम्बास्वरूपिणे स्वाधिष्ठानां मणिपदा कपिमक्रमणोपरा स्थूलाध्यायिकसम्पन्ना पीठमग्निर्विदा मेघोनिष्ठामचक्रेता वृजन्यादिसमन्विता लब्धन्यासित्वदया काकिनेरुपधारणे मूलाधारां मृगारूढा पञ्चमुद्रासंस्कृता अङ्कुशादिप्रहरणा भङ्गाजुल्फेविदा बुद्धौजना तत्त्वदिता साक्षिण्यम्बास्वरूपिणे आज्ञाचक्रात्मकलया शुक्लवर्णाकरानना प्रज्ञासंस्थाहन्तमतीनित्यशक्तिसमन्विता हरिद्रानेकर्तिकाः किनेरूपधारणे सहस्रदलवज्रस्ता सर्वमनोहरिता सर्वायुगराशिष्टा सर्वलोके सर्वोन्नतरेतेजायम्बास्वरूपिणे स्वाहानुतां संवेदा सुचिस्वतमत्तमा पुण्यकीर्ति पुण्यरभ्या पुण्यकीर्तन गुणोमजार्जितावन्नमुख्यमिन्दुरारक विवत्सरूपिणी विद्या युवदानिजगत्प्रदोः सर्वभ्याधिप्रशमने सर्वमृत्युनिवारणे अग्रगण्या चिन्तनोपायकल्पं वचनाशने कात्यायने कालहंसे कमाशुद्धेविता ताम्बूलपूर्णमुखेराजने समप्रभः मृगाक्षेमोहिनीक्षामराणे पुनर्विष्णे नित्यशस्त्रावच्छनजन्मेऽन्तर्निकरेश्वरे वैत्रादिवासनालभ्या महाप्रलयसाक्षणे पराशक्तिपरानिष्टप्रज्ञानघनरूपिणे माध्यैवानलसामत्तामात्यावन्दरूपिणे महाकैलासनलयां मृणालमुदनोन्नदा महनीयाजयामूर्ते महासाम्राज्यसालने आत्मविद्या महाविद्यश्री विद्या कामदेविदा देशोडिशाक्षरे विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षरे भूता कमला कोटिदेविदा सहस्रिदा चन्द्रनिधा बालस्तेन्दुधनप्रभा हृदयस्तारमप्रख्यातकोणान्तरदेविका दाक्षायिनी जत्यन्ते दक्षयज्ञ विनाशने वरान्दोलदीर्घाके वराः स्वज्वलन्मुखे गुरुमुक्तिर्गुणनी तत्त्वमाताध्वोजन्मवोः देवे श्रीसन्दने शक्तादहराकान्तरूपिणे प्रतिपन्मुक्तराकान्ता दितिमण्डलपूजिता कलात्मिका कलानाथा काव्यानामुनिरोजने प्रजामरवाने जगदक्षरसेना आदिशक्तिरमेयात्मा परमा भावनाकृतेः अनेककोटिब्रह्माण्डघनेः ओङ्कारेकवराजस्या कैवल्यवदनायिने विपराजगद्वन्द्यामूर्तिप्रदेशने अक्षरे दिव्यगन्धाद्या सिन्धूरकुलकाञ्चिता उमाशैलेन्द्रकलया गौरी सुन्दरवसेविता विश्वगर्भास्वर्णगर्भामरदा मानवेश्वरी ज्ञानगम्या परिच्छेद्या जानता ज्ञानविग्रह सर्ववेदान्तनुमेत्य सत्यानन्दस्वरूपिणे लोकानुग्रार्चनाले रक्तब्रह्माण्डमण्डल अदृश्यादृश्वरैकानुज्ञाने योगिनी योगदा योग्या योगानन्दा युगन्धरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्तिस्वरूपिणे सर्वाधारा सुप्रतिष्ठा हरितरूपधारणे अष्टमोत्तरयाजीते लोकयात्राविधायिने एकाक मूलं समर्पयामि राजकुमारदक्षिणां समर्पयामि नमो देवे महादेवे वायुवे नमः नमः ओम देवे समर्पयामि ओम परमाधारा परमं दैवं संकरेश्वरे
ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीधनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रयन्त्रमन्त्रौपनिष्णाय कुर्वन्तं नित्यं मोचय मोचय नमो भगवते महापुरुषाय देवेशाय देवाय सर्वदेवाय ओम अत्र कलमध्ये समस्त दैवनिष्ठता सहित ओम श्री महाकाय महालक्ष्मी समस्त भागवनिवारणोत्सव समस्त ओम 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 पुष्पांजलिं समर्पयामि या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः समस्त इन्द्राणां भागानिवारणो
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मायारूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः ओम विद्युद्धामसमुत्तभां भगवतिस्कन्दस्थितां वीक्षणां कन्याभिप्रवावतेन विलसद्दत्तायादेशां हस्ते च सर्वदासितेन शिवं जामन्गुणं तज्जने विभ्राणामनरात्मिकां सुवितरां दुर्गां जनेत्रां जने महाकाली महालक्ष्मी धातुरूपी जगदम्बा दुर्गा परमेश्वरी देवता नमः शक्तिस्वरूपिणे सर्वरूपिणे आयुरूपिणे दुर्गा परमेश्वरी देवता नमः प्रार्थनां समर्पयामि ವಿಶೇಷವಾಗಿ ಆ ದೇವಿಯ ಪಾದಾರವಿಂದಲೇ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ನಾವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ವಿಶೇಷವಾಗಿ ವ್ಯಾಪಾರ ವೃತ್ತಿಗಳಲ್ಲಿ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯವಹಾರಗಳಲ್ಲಿ ಉಪಯೋಗಿಸುವಂತಹ ಆಯುಧಗಳು ಯಂತ್ರಗಳು ಅದರಲ್ಲಿ ಆ ದೇವಿಯನ್ನು ಆವಾಹನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆ ದೇವಿಗೆ ಯಥಾಶಕ್ತಿ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆ ಹಾಗೆ ಸರ್ವಾಲಂಕಾರ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡುವಂತಹ ಕೆಲಸ. ಹಾಗೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಕೂಡ ಆ ದೇವಿಗೆ ಶ್ರದ್ಧಾ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸಕಲ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಕೂಡ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಆ ಮಾಡಿದಂತಹ ಸೇವೆಯಿಂದ ಆ ದೇವಿಯು ಅನುಗ್ರಹಿತಳಾಗಬೇಕು. ಹಾಗೆ ಈ ಒಂದು ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಎಲ್ಲ ವ್ಯಾಜ್ಯಗಳು ಕೂಡ ನಿವಾರಣೆ ಆಗಿಕೊಂಡು ಯಜಮಾನರ ಈ ದುರ್ಗಾಂಬಾ ಬಾಡಿ ವರ್ಕ್ಸ್ ಸಂಸ್ಥೆಯ
ಆ ಸ್ಥಳವು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಯಜಮಾನರ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಅವರ ಕೈಗೆ ಸೇರುವಂತಾಗಬೇಕು. ಹಾಗೆ ಅದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ದೋಷಗಳು, ಕಂಟಕಗಳು, ಬಾಧೆಗಳಿದ್ದಲ್ಲಿ ಅದೆಲ್ಲ ಆ ತಾಯಿ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರ ದೇವಿ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಯಾವುದೆಲ್ಲ ದೋಷಗಳಿಂದ ಆ ವ್ಯಾಜ್ಯಗಳಿಂದಾಗಿ ಈ ಸ್ಥಳವು ದೂರಕ್ಕೆ ಹೋಗಿದ ಆ ಸಂಸ್ಥೆಯಿಂದ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಯಜಮಾನರ ಕೈಗೆ ಸೇರುವ ಹಾಗೆ ಸರ್ವ ದುರಿತಗಳನ್ನು ಕೂಡ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆ ದೇವಿಯು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆ ಒಂದು ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಆ ಯಜಮಾನರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪುನಃ ಶ್ರಮಿಸುವ ಹಾಗೆ ನೀವು ಅನುಗ್ರಹಿಸಬೇಕು. ಮುಂದಕ್ಕೆ ಆ ದೇವಿಯ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ನೌಕರ ವರ್ಗದವರು ಕೂಡ ಅವರವರ ಮನಸ್ಸಿನ ಇಷ್ಟಾಂತಗಳನ್ನು ಆ ದೇವರಿಗೆ ಅನುಗ್ರಹಿಸಬೇಕು. ಯಜಮಾನ ವರ್ಗದವರು ಕೂಡ ಅವರ ಎಲ್ಲ ಕುಟುಂಬ ಕೂಡ ಆ ದೇವರು ಆಯುಷ್ಯ, ಆರೋಗ್ಯ, ಧನ, ಧಾನ್ಯ, ಸಂತತಿ, ಸಂಪತ್ತನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಿಕೊಂಡು ಸರ್ವ ವ್ಯಾಧಿಗಳನ್ನು ಕೂಡ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿ, ಸರ್ವ ಬಾಧೆಗಳನ್ನು ಕೂಡ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿ ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ವ್ಯಾಪಾರವಂತೆ ಉತ್ತರೋತ್ತರವಾಗಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಿಕೊಂಡು ಯಜಮಾನ ವರ್ಗದವರಿಗೆ ಸ್ಥಾನ, ಮಾನ, ಯಶಸ್ಸನ್ನು ಬೆಳೆಸಿಕೊಟ್ಟು ಮುಂದಕ್ಕೆ ಆ ದೇವಿಯು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ತಾಯಿಯಂತೆ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಉದ್ಧಾರ ಮಾಡಿ ನಡೆಸಿಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ದೇವರ ಪಾದಾರರಿಂದಲೇ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂತೇಹಿ ಯಶೋದೇಹಿ ಶ್ಲೋಕಿ ಉತ್ರಾಂತೇಹಿ ಧನಂದೇಹಿ ಸರ್ವಾನ್ ಕಾಮಾಂ ದೇವೆ. ಶ್ರೀದೇವಿ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರ ಪಾದಾರವಿಂದ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ನಮಸ್ಕಾರಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಯಾನಿ ಕಾಣಿತ ಪಾಪಾನಿ ಕರ್ಮಾನ್ ಪ್ರಕಟಾನಿ
దుర్గా పరమేశ్వరి వరదా భవతు.